सभी के प्रभु यीशु मसीह के नाम में जय मसीह की। रउआ सबे के बाइबल में राजाओं के पुस्तक से एक गीत लिखल गइल बा। वह गीत जब एलीशा यरदन नदी के पार कर रहल बा और वहां कुल्हाड़ी गिर गइल बा। लोग चिंता में बाना कि कहाँ गइल, और प्रभु का अद्भुत काम भइल बा। कैले चमत्कार परमेश्वर यरदन नदिया में, कैले चमत्कार परमेश्वर यरदन नदिया में। पानी अंदर गिर गई नी कुल्हड़िया यरदन नदिया में। मंगनी का कुल्हाड़ी चेला कहे गोहराई हो, जय हो। पूछे ला एलीशा स्थान दा बताई हो। लकड़ी एक डाले एलीशा यरदन नदिया में, लकड़ी एक डाले एलीशा यरदन नदिया में। पानी ऊपर आ गई नी कुल्हड़िया यरदन नदिया में। आफत में एलीशा पड़ गई रह। जब यरदन नदी का जल बढ़ी आए लागल, ऊपर होखे लागल, उ कहला हे प्रभु रउवे उपाय कर सकली। यह कर रहल बा। यरदन का जल जब रहे बढ़ी आई हो, हले एलीशा तब प्रभु के दोहाई हो। पानी ऊपर मारे चदरिया यरदन नदिया में, पानी ऊपर मारे चदरिया यरदन नदिया में। पानी सूखा मिल गई नी डहरिया यरदन नदिया में। बाइबल में एक नामान कोढ़ी बा। उ कीर्ति सुनलस और जनल कि प्रभु कैसन महान काम करलन। मास्टर कीर्ति महान सुनना मान कोढ़ी अइले हो। कपड़ा सोना चांदी लेके रात जो तवले हो। राह सात बाहर डुबकी लगाए यरदन नदिया में, सात बाहर डुबकी लगाए यरदन नदिया में। चंगा भइले कोढ़ी के शरीरिया यरदन नदिया में। अरे चंगा भइल कोढ़ी का हाय शरीरिया यरदन नदिया में।